तो 24 घंटा रे राज्य रे अधिकांश स्थान रे नॉर्मल टेम्परेचर मिनिमम टेम्परेचर नॉर्मल रही राज्य अधिकांश स्थान रे गोटे किंबा दुटा स्थान रे -4 -2 डिग्री सेल्सियस डिपार्चर रही। आउ सबुठु लोएस्ट मिनिमम टेम्परेचर रिकॉर्ड करा जायछि प्लेन एरिया रे राउरकेला रे 10.1 डिग्री सेल्सियस। आउ हमर जदी हिल स्टेशन देखिबा जी उदयगिरी रे 8.6 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करा जायछि। और डेंस फॉग रिपोर्ट करा जायछि नयागढ़ सोनपुर एवं फुलबाणी जिल्ला रे मॉडरेट फॉग भवानीपाटना रे रिपोर्ट करा जायछि। सालो फॉग भुवनेश्वर गोपालपुर एवं राउरकेला रे रिपोर्ट करा जायछि। आ मिनिमम टेम्परेचर जब देखिए आमर हिल स्टेशन सिमिलगुड़ा 9.5 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करा जायछि। दारिंगबाड़ी ठारे 10 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करा जायछि, किंतु प्लेन एरिया रे एमती झारसुगुड़ा रे 10.4 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करा जायछि। आ डिपार्चर झारसुगुड़ा अनुगुल सबुठु कम डिपार्चर रही -4.3 डिग्री सेल्सियस, अनुगुल -2.2 डिग्री सेल्सियस डिपार्चर रही। अलग स्थान गुड़िक मोस्टली डिपार्चर 2 डिग्री किंबा ताठू कम रही नॉर्मल रे रही। मिनिमम तापमात्रा अधिकांश स्थान रे नॉर्मल तापमात्रा रही। आउ जो बात्याटी फॉर्म रही नॉर्थ ईस्ट इंडोनेशिया पखापाखि एरिया रे से तार इम्पैक्ट मोस्टली आम ओडिशा प्रति विशेष किछि नाही। आ द्वितीय सिस्टम हैला हमर दक्षिण पश्चिम बंगोपसागर एवं पखापाखि दक्षिण पूर्व श्रीलंका एवं विश्व राष्ट्रीय भारत महासागर ऊपर स्पष्ट चिन्हित लघुचाप क्षेत्रटी रही आज रही। आगामी 24 घंटा मध्य आहरी घनीभूत हो अपपात परिणत होबार संभावना रही। आहरी घनीभूत होबार संभावना अच्छी एवं परवर्ती 48 घंटा मध्य दक्षिण पश्चिम बंगोपसागर दे उत्तर उत्तर पश्चिम दिग को गति करी उत्तर तमिलनाडु एवं पुडुचेरी उपकूल आड़ को गति कर संभावना रही। वर्तमान जदि देखा आर इम्पैक्ट आगामी 5-6 दिन कि 7 दिन पर्यंत ओडिशा उपरे विशेष नाई। रेनफॉल फोरकास्ट देखा आम आगामी 7 दिन पर्यंत पाग मुख्यतः शुक्ला रही संभावना रही, किंतु गोटे 2टा स्थान रे बादल किंबा मेघुआ पाग भी रही पारे। फॉग फोरकास्ट दी जाइए फॉग आमर रही संभावना रही गोटे कि 2टा स्थान में जमीक सुंदरगढ़ कलाहांडी एवं कंधमाल जिले में। मिनिमम टेम्परेचर बा राति तापमात्रा और न्यूनतम तापमात्रा राज्य रे आगामी 48 घंटा पर्यंत 48 घंटा मध्य 2 ରୁ 3 डिग्री कम होवार संभावना रही। परवर्ती समय मिनिमम टेम्परेचर बढ़िवार संभावना रही 2 to 3 डिग्री सेल्सियस।